सगळ्यांक मिगेले नमस्कारू। आज हांव तुमका गिरी गोवर्धनाले काणी सांगतस। गोवर्धन एक व्हडले पर्वत। ह्या पर्वताक आम्ही कसले पूज करताची, तका पूज करचे तसले सन्निवेशू कशी आयले म्हणून हे काणींतू पळोया। एक दिवसू व्रजवासी पुरे मेळनू इंद्रदेवाक प्रसन्न कोरनू पावसू हाडोच कतिरी एक यज्ञ तयार करताची। ह्या पळोनू कृष्ण परमात्मो तंका निमगिता, तुम्ही सकड इंद्रदेवाक कसने पूज करतसाची, तक्का प्रसन्न कोरचे तसले अगत्य कसन अस। इंद्र देव जावन आशिले स्वयं तगेल कर्तव्य सगळे जगत तांतू पावस हाडोचे। तक प्रसन्न कोरचे बदलाक तुम्ही गोमातेक पूज करया, गिरी गोवर्धनाक पूज करया म्हणून कृष्ण परमात्मो सांगता। तांचे जना सकड कृष्णान सांगिले वही म्हूण दिसता आणि पुरे जन ओट्टू मेळनू नमनमनेरी रुची जावन आशिले खाण पुरे तयार करनू गोवर्धन पर्वताक भोग दिवचे कतिरी सिद्ध जताची। खाण पुरे तयार जतरी नंद महाराजा घेवनू गिरी गोवर्धनाले पावनू तका पूज करनू ये भोग दिताची आणि भारी आनंदेन पर्वताचे सुत्तू काणू गम्मतेन ये आचरण करताची। इंद्रदेवू ये पुरे पळोनू मस्त खोप येता तका। खोप येवनू तगेल समवर्तक मोड पेटोनू जोरानी पावस हाडयता। इंद्रदेवाले कोप पळोनू वृंदावनाचे जन मस्त भिवनू कृष्ण परमात्मा लगी धावनू वताची। कृष्ण परमात्मो तंगेले सहाय कोर्च कतिरी हे गोवर्धन पर्वताक तगेले दाव हत्ताचे सन बोट्टान सगळे पर्वत उकळता आणि तशींची घेवनू 7 दिवस ते पर्वत धन रपता। अशी सगळे वृंदावनांतू भयंकर पावसू आईले तंचे रक्षण करता कृष्ण परमात्मो। असले कृष्णाले ये अपार शक्ती चमत्कार पळून इंद्रदेव भारी प्रसन्न जाता आणि ताणे केलेल चुकी ताका कळनू कृष्ण परमात्मा लगी माफी मागू वता। कृष्ण परमात्माक सुरभी गायीले दुधा अभिषेक करता, आकाश गंगेचे उदकानी अभिषेक करता आणि तंचे नदीचे नाव गोविंद खंड म्हणून पडता। अशी अस गिरी गोवर्धनाचे काणी स्वयं कृष्ण परमात्मानीची गोवर्धनाक पूज करचे तसले सन्निवेशू हाण दिले। गोवर्धनाले काणी सांगतरी हांव 2 श्लोक सांगच्या इच्छ पावता। सप्ताहमेवाच्युत हस्त पंकजे भृंगायमानं फलमूलकन्दरैः संसेव्यमानां हरिमात्मवृन्दकै गोवर्धनाद्रिं शिरसा नमामि। गोवर्धनो जयति शैलकुलाधिराजो गोपिकाभिरुदितो हरिदासवर्यः कृष्णेन सक्रमखभङ्गकृताचितायोः सप्ताहम् अस्य करपद्मतलेऽप्यवासेत्। कृष्ण परमात्माला मन घेलवोचे भारी सुलभ। तक्का आम्ही कितले होड स्थानार आसाची, आम्ही कितले होड जावन आसाची म्हणल्यार मुख्य नाही, आमगेले मन कितले शुद्ध जावन आस म्हणल्यार मुख्य। त्या खातीर श्रद्धा भक्तेन परिशुद्ध मनान कृष्णाक उडगास करून आम्ही आयचे कथामृत समाप्त करताची। हरे कृष्ण।